बलम जान ले बाटे जी हाँ बोलिया तो मिठाई पचमे बाटे जी हाँ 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 राउरिता झुलफिया बलम जान ले बाटे जी अरे बोलिया तो मिठाई पचमे बाटे जी रौरा में झकास कपड़ा करिया लगेला सवरिया दहिया जन बनारी बड़े बढ़िया लगेला सवरिया दहिया जन बनारी बड़े बढ़िया लगेला। इलाका किसी का हो धमाका गिराकर दीवाना भाई का ही होगा। जब रौरा करिले सैया फैसा हम त मरते बानी सारा लड़की मरसा देखिए के भर जाला पेट राजा जी थान के जे चढ़िले बुलेट राजा जी बचब नजर से ढेर बहरिया लगेला सवरिया तड़िया जन बनाई बड़ी बढ़िया लगेला सवरिया तड़िया जन बनाई बड़ी बढ़िया लगेला। अभी सुन रही दिवाकर दीवाना भाई। कम लागी हो खेते हम कब दौड़ते चाहे हमके बेचे पड़ी देही पाके जेवान फेल भइल बड़े अखिलेश राजा जी कोशिश कइले मुकेश राजा जी लागी रहुआ सही जस खेसरिया लगेला सवरिया दहिया जन बनाई बड़ी बढ़िया लगेला सवरिया दहिया जन बनाई आप सुन रहे हैं दिवाकर दीवाना भाई को ग्राम बरेवा जिला मधुबनी। तो ये नंबर आखे एकरा नीचे मत करें।